क्रिस्त जयंती घराक लावून उजवाडाची पोंटी जल्मला मुनीस कुळाक हाडूक शांती दुस्मानकायोच्यो मोडून वोंटी मनोवया क्रिस्त जयंती कितली आमकां भोगता खुशालकाय घराक पेंट नवी आंगोस्त्रां जाय आमी फकत आमचें चिंततात ही कसली क्रिस्त जयंती काय त्याच पासत मन नितळ करात काळजान ताका येवकार दियात ताच्या रुपान गरिबांक पळयात जिवितांत तुमच्या विस्मितां घडोयात क्रिस्त जयंती जावूं दी असली गरीब शेजाऱ्याचो हुस्को आसलोली आमकां उणें करूंक तांकां पावशी काळजाक तुज्या असलीच खुशालकाय भोगची।